बोल भी खेल बढ़िया खा के हल दे। का हो सुबेदार के धियारी? का हो निमन लागत ना? और बड़का है हई कस दी मुहा में कन्या। ए दुल्हन सुना तड़ू? जी माँ। हने आवा कनी नु भूख प्यास नहीं खेन लागल? भूख ना प्यास भूख प्यास नहीं लागल। कनी त लागी त कही त रस उस घोर के दे हम जा जनलू। कनी नु कन्या त अभी कथा वार्ता करे के बाद त कैसे करबू आ खैबू हो जाई तबे नु। ऐसे कहबू त चार गो अंगूर काट के भेजवा दे हम। आई थे का काला रस घोर के दही में के भेजवा मने दे। कुछ बनत रहे का देखनी है? ओ हां दुआरी पे बनल बा हुनिया बनत रहे त हम सोचनी है कि पूजा उजा करे के बाद काहे खातिर कुल बनत हम ता उ हमनी के नहीं खाए के जैसे नु बाड़न जे फूफा जी बाड़न फिर उ बड़का पाहुन बनी उ मामा जी बन जतार त उ कुल उ कन्या लोग के खियावे के पड़ी न। आए यही कुल के चलते बनल लगे ठीक न। आ भूख प्यास लागी त हम बानी बुचिया बिया तार गोतनी बिया ल जई हम त अपन जौन बुझाई जे कही हमनी के देम जानु करम जा न। अब बर्दाश्त कल का करबो ससुरा में आइल बड़ तब त सही के नु परेला तनी। अब कथा वार्ता बिना कथा वार्ता के बिना गुरमुख के हमनी के घरे नु कोई नहीं के जान जे आते होते सब गुरमुख ल बड़ा कियल त वही तरी हम मनी त हमर सासो का दो करैली हमर सास के सासो यही तरी करैली जान जाई ह। अब यही कुल के चलते कनिया अभी मत सोचे त बुढ़िया नु कहत याद दे त कुछ नहीं के भूख लागी त ल जई हम आ हो अब अपन घर नहीं हो गइल बा कनिया। हैं ई मत जानी त पहल की बुढ़िया नियन हम बानी जानलू। हम ओइसन कुल में के नहीं की हम त तारा के अपन बेटी बना के रखम पतो ही कबो ना जानलू। बाप रे बाप का होई भारी लागता गाना गुरियवा। मम्मी जी अच्छा रुक जा कथा वार्ता हो जाई न ओकरा बाद में खोल दिया ठीक बा। आ फिर मुंह देखाई होई तब पे ही लिहा। बाप रे बाप आई हो मैया का करबू आजकल के का भारी लुगा की नहीं भारी हई चीज की नहीं हौ चीज के नहीं। आ जब भारी की नहीं जाता तो पहनता उनता त आदमी हो जाए लागत हुए इहे त बा। कब खोलाई? लगले लगले पंडित जी के बबुआ लियावे गोइल बा। आखिरी बीतता एकदम हमार। हाँ हम जाना तनी कनिया हम तहार मजबूरी हम अब ना समझब त के समझी हम। तू अपन माई के छोड़ के बा त हमी नु दूसर की माई तारा खातिर बानी। आई बताव हम कुल समझत नहीं लेकिन क्या करबू मजबूरी बा। आई इहे कुल करे खातिर न हाथ न ताम जाम होता त फूफा बोलाव नेवता द त हई द त हौ द बियाह शादी में इहे कुल करे खातिर न देखत नु कैसे कैसे कष्ट ले आदमी नहीं के रुपया पैसा त इज्जत ढकत हुए थई गहना में निमन किन दिन त लोगवा हंसी थैसन सड़िया निमन किन दी त हंसी। यही कुल के चलते जा तो घर में जा जानो हम जाता नहीं तनी बोल देखी पंडित जी आइल होयन त कथा वार्ता इथी करी। 4 घंटा में हमारा भूख ना लगेला खेलवाड़ी बतियावताड़ी किया भूख लागल बा कन्या अपने से नहीं के बुझात के हां नैन और बिया मुंह खोल के ना कही त लिया के जबरदस्ती या कही कि खा लो कन्या ना त ना खालू। पूजा पाठ होई कुछ मत के अपने लीला तड़ीसन बहरी बनावा के दुआर पर के खाली नाम बा अपने भर कराई लीला तड़ी जा हमारा के कहतड़ी जा के मुर्गा मछली रत खइया। जब से गमकावा त घरे तब से बुझाता के एकदम कब खाली मन तो करता कि जाके देखी का कि नहीं बनता। सब निमन से शादी बियाह बीत गई सब कोई इतना तो चल गई बस उहे फूफा जी और बाकी बानी जा। दो चार दिन बाद चलिए जी हाँ आज मतलब ओकर पहला रसोई हटे अब छूछा के बना दी खाना नु तो सब कोई खा ली निमन से सोचत नहीं बना दे ताकि एकरो बड़ाई हो जाओ। हाँ एगो काम करियो हाँ। जाके वो गनमा देख लियो कि मुर्गा वो बनल के ना है ठीक ओ ना। हम मुर्गा देख ले हमरा हाँ। मुर्गा के चिंता मत ले ए गाना में मुर्गा नहीं छुआवे के जी। ना तो ओनिया ना देखबू तो जानत मैं बेकार कर दिए सा आ ही ते ना त दो चार गो जो बचल बन त खोयन त का करियन के सर भाई रोज रोज ऐसे ने खाला सरकारी गोबर नहीं हन। ना जी हम अपना हाथ जा तनी मसाला डाला में बनाई हां रोज चिंता का करतन तू ही तो अच्छा बनावे लुक तनी खइला पर मन एकदम आ मिजाजी हो चला आना तो अब का नहीं कनिया कैसन खाना बनावत या कैसन ना। अब पहली बार बनाई मीठे ना बनाई अभी खाइन जा पियम जा फूफा जी और फिर कहतन जा शाम के मछरी बनी हां तो ओह बेरा ले मछरी बनी इहे कनिया में बनाई अब पूजा पठवा करवा के समझ के हां तब ना खायन तो ट्राई एवरा होई जी कैसन बनावत ठीक है। ये सुंदर बिया आए चुनमुनिया बिया छोटी ठीक मोटी बिया ना? बिया हमरे नियन तो छोटी मोटी बिया चुनमुनिया बिया बाकी कतनो भी है तो तारा से स्मार्ट थोड़े भी है। चुप रही हां हो हां अरे अब नया उ बिया हम पुरान हो गनी तो अब तोहरा अरे स्मार्ट मर्दे पुरान देखो पुरान
कहे के खाली होला। सुनी ना का? लेकिन ओकर माई बाबू ढेरे दान दहेज देले बड़न कतनो कुछ देले बड़न ढेरे दे देले बड़न। देखो तो मान लो जनरेशन के अनुसार ना होला कोनो चीज। हाँ। अब जनरेशन हमनी के जौन अगर बियाह भइल तो ओकर जनरेशन अलग रहे। हमनी के बेरी पखाउ चले बुम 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 बुम। और तो साला डीजे ना भई रही तो डीजे ना मिल रही, डीजे ना भई तो अबे यही चक्कर त बा। जाय दी अब लास्ट बियाह रहे हो गेल अब का। यही से तो डीजे करवा देनी, नाचो करवा दे, बस अब एगो बुच्ची बैंड बाकी पार्टियों बानी। करवा दे। अरे अरे एगो भाई ननद बाड़ी हाँ। अब उनकर बढ़िया ले निक बर मिल जाओ। अरे चल मिलवे जास। करी टेंशन सुनी ना ना। जाई ओनिए देखी फुफा जी ओरी के ठीक नु हम हाँ। तनी मछरिया आ रोज मुर्गा बनवा ली। तन जाके बढ़िया ले बनवा दिया, हाँ। ठीक ना हम जाते हैं। एने मम्मी जी छुआईम ह पूजा पाठ करवाई। जा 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 ठीक है बाटे जा। हमार मेहरारू के बकी खाना जे एक बार खा ली हाथे उस साला तर न जाई, इतना मस्ते बनावे लेकिन मिजाज हरियर हो जाई। वड़िया कहत ऐसन कि हमनी के ना खाइब जा उन्हीं के एथिया में चल गई ले कराही के मुर्गा हे तना पसेरासा लगल बेकर मतलब भर कराही नु बनल बा हो। आए हमनी के ना खाइब जा दुआरी बनावत ना आदमी जन खाली सुनावत रही सन कि खाली कनेउवा ना खाई बाकी सब कोई खाई। भात का तना बा भात त एक तसरा ध देले सन मुर्गा कुल खा गेल बेसन खेला वाड़ी बतिया बताई जा। छोड़ दे तनी यही तरी ए करे से कहाँ धरी ओ अब का हुई ये करे से खा के जल्दी जल्दी ओई क्या नती एगो झूलनी झूलता हो। होय देखो बढ़िया रे बा। बाप रे बाप कौन बनैला ह ये आदमी के बनावल ह। मेहरान हाथ में चटक ना बनावली सन पक्का आदमी बनल बा। ओह आराम से बस जे तब नु खाइम खेलवाड़ी बतिया होता है हमारा छिनरो लोग कहता है कि ना कन्या तहरा नहीं खा के पूजा होई ये है एक मांग होई। कितना चटक बनल बा चूल्हा पर हाँ ऐसे उगला मत त खा लेलू बड़ा निक चूल्हा पका मुर्गा लागता का हो नहीं और से खलियाइले बाड़ू का एक आधा महीना से लास्ट शरम सब घोर के पिगुल बाड़ू हमारे खातिर भुला गुल बाड़ू के ससुरा में बाड़ू के नैहर में बाड़ू हमारे खातिर धोई रहे बाप हो बापा हम अपना जन्म भर से देखत तानी कि आज तक कोई हड़िया डलिया में ना खइलो यही खेलवड़िया दूध के लौड़ी छोड़ियल कराई में लेके खा लेलस जल्दी जल्दी में ना बुझाइला रतौनी भइल बा कि ना लौकल ह जल्दी जल्दी में भुला गनी कि कराही हो तहरा अब माई ले कह दी त कैसा लागी ए बुची सुनी ना न खत्म हो का हो लाज नहीं खेला गत नहर में खाली अहेर खेलले बाड़ू खेल रसलीला कइले बाड़ू चिल्ला तनी काहे रौरो से दुगो काहे ना चिल्लाई सुनी ना कौन अबे तनी माई ले भौजी ले सब कोई ले कहे के देखा कवन गुल खिलैले बिया सुनी ना कोनो बेटवन से बतियाओ तो हम ना बताइम ना हम मिलवाइयो बतियावेली। देम हम मिलवाइयो देम अब तो खलक्कड़ बाड़ू हो तू हमारे माई बाप के पगड़ी नीचे झुकावे के सिखावत ताड़ू ना हमारे ये बताई सब ना काम बा ना बताई हमारे ना माई बाप के पगड़ी नीचे झुकाइबू हमारे बाबूजी कितना मेहनत से इज्जत कमैले बानो करा के तू खत्म कर चाहताड़ू तेरा झांसा में हम आ जाई इतना दूध के धोल आ? खेलवड़ी रे का त कहलू हो आए दूध के धोल बानी ना केने तो फस गई दूध में गंगा जल मिलालो ऊ वाला धोल बानी गलती हमारे एक एक बाकी कराई में कोनो देखी बुची जी बाप हो बाप मैं भात खा गेलू ना बायो कत चका तार पेट बा आवत नीनू जाता नी माई ले कहता नी माई आवत दी जब चार तबड़ा के मुंहवा पत्ता बुझाई बोल बड़ू अपना मन का तरका माने ना भरे कने के खाए के सब कोई खा तू मांग ना सकत रहू सब कोई कनिया ह तू कनिया ना बन के जेल बड़ू सब कोई त हित ना ता तू हित ना ताहड़ू सत बतरी जा तू में खे जा हां का ओने बुझा ताड़ू तार बुदबुदैनी अभी 2 मिनट के भीतर ना घुसनी तो कहे कि का कहत रे रुक का माई ले कहत नी माई माई रे
खेलवड़िया पक्का छिनार बियाई लगले ही निकली एकरा निकलला में देरी नहीं खे बीछ ले होई स्कूले में हमार तो बुझाता तन से खा ले नहीं तो बुझता एके नु गलती कनी करहिए में खा ले नहीं तो गाँव में तो कराहिए में खात रही मसाला लगा रहला तो के कराही में ना खाला सिखावत हमरा के इंग्लिश बोले के भइल बड़ी जाते तेज खेला बाड़ी जौन होई ना तवन देख लेबू तो खाइबे करब कनी ई देखू जाके ई कुल ना बुझला दुआरा पे कतना आदमी के बड़ा भोजवा बनी कथवा होई तो भोज बने के चाही ना। अरे तो भोज का बाने 100-150 गोतिया बाने गोतिये नहीं खेल जाई और का 150 आदमी के खाना बनाओ 100 10 आदमी के खाना में हम तो कनी ना होते एहू बेर हलवा ये बना दे कने तो रही केनो नाम लेते सरे खाना बनाए के करे के धरे के माने आ बड़का कहां बा का करल बस माने विदाई में खाता ए खाएगा साई लेवल भाई स हां यही पर हम उठाबा सब लोग लगा दम क्लास चुपचाप रहो सुन ले तो कहते कहे लगे सत ऐसे करते सन ज्यादा तो हलवे से कहता नहीं काली 500-700 ली 1000 रुपया में करे के हाँ तो ज्यादा हलवा बना दीनू तो ठीक न बा के मरे जाई के करे हम कमते बहनी तू चला ये बहनी तू चला बताओ अभी कत पंडित जी के वही घरी कहानी तो कदो आवत पंडित जी का जाने केवना गाड़ी लावत हमर तो इहे नहीं के बुझात कने के भूख प्यास ना लगला वही घरी कोई नहीं पूछनी तब बुला जे कि का कनी ते कने खइबे तो कहते ना का राते समयना में मामा का कोई मैंने लीला जन तड़े कौन तो कहबे ना भैया के मैंने झूठ जो एथी करता हो कौन बड़का जना तो छोटका जना बड़ा का जाना और के अब उनकर तो लूर लुफुत से इतना समझा के भेजनी ता हो भैया ऐसे मत करिया लेकिन का जन उनकर का भइल वो जे छैत बाबू बाणे एनु का करता है कि लवंडा के मुंह में एथी पैसा धरावत रहना अपन मुंह में से ओकर ओठ धलेलन एक छाप दे दलो ओही घरी दादा ठीक तो कहले सी जतिया उनके नु गइल होई ठीक है नु कहले सी ये कुल उनकर इहे कुल छछड़ाइया लेनु भौजैया बोले ले त हम कहि न त हमर भौजैया खराब हमर भौजैया नहीं के खराब हमर भइयो आजकल लांगाटा भइल बवसन हैं का बोलता ऐसे बोल के हमारा के हमर दिमाग डिस्टर्ब होता जान जाइए दिमाग ये डिस्टर्ब कर निमने बियाह शादी बितिए नु गइल किसी को बड़ाई होता है कि कोने आइल बिया किसी बड़ाई होई ना कनिया पीसे आइल बिया छ हैं देख ले करो एक और तो बोले के अभी ठीक बोले रे बड़की से तो बोलत रही तो उ सही जते करे हम बिना मतलब पे हट के बोली सब तो हमरा बोलिया तीत लगेला अच्छा खा गइल का मुर्गा मार त बड़ा कल ठीक हो जो होने मुर्गा बउए कैसे खा जाए घर में ले जाके कल के वो छिप्पा में कटोरी में न करहिए में लेके बैठल बिया अही हो कर अब हम का कही हैं अरे नती आई हंसवाई का रे अरे मजाक करत होई तो सही झूठो के जानते हो लबर ही आई हई हमर कसम खाती रे तोर कसम झूठ के बोल चल के देख ले ओकरा खातिर खीर पूरी बनावल बा खिया खातिर कहानी त कहते कि हमरे खातिर न रहे पूरा हम रटनिया कने कि बताओ अब पूजा पाठ करे के बता त इज्जत गोइल त कहते कि का करी भूख लगे बता खाई ना आदमी तो ओकरा करेजा में घर बोले के ना रे जब हम जाके पूछनी ही तो ना कह कर हां भूख प्यास लागल बा समझता हाल पतो तू समझ हमारा ओसे कौन मतलब बा अब बोल अभी पिटाए वाला काम हां इनका कौन मतलब बा ई घर के तोरे ने बाड़ी तू सीख ल जया जानू असही करी ह हम का कहते सीखे जाई हम का कहते सीखे जाके देख कर जा घरवा में जाके देखो सब तनी के तक दम तू ना जाए के देखबे तोर में और इतना समझेबे देता हुए बरे पैनवा दे बरे एही ले हम पैनवा से दी उनकर आज हम एही ले उनकर उतरा देतनी आए उतराए रहन मैंने कहा हां उतराए तो हीरा बिया जा हीरा बिया तो हीरा बिया नु तो उनकर कुल हीरा हम उतरवावत देखिए कैसे जा अन्ना खबो रखइबो तू तो कहतरा काम खीर पूरी खाए मैं शांत तो का हाल कोई खाल तो शांत और समझाल भी हो जाए सरहज रहे हो हां मन तो कहलस कि चला दी हमी मैंने सरहज तो से पैसा जरा मारो पे तर ऐसा मलस के धंस गोल लोड़ा ओठ में कतना खुनिया गोल अभी तक दाग हो का कर मैंने सरहज ही हम जाके कद लोड़ा मारिए रस मुंह तो मैं हमो तो खराब लगता है गलती से पपीता का खोदे में लागू रे तरह का तो हमरा का मोल चटकने खींच के चला फिर लगल में टोपी लगइले बानी अब मार के लोड़ा से बोनट टूट तार देला सब चला बोनट बाद में देखे पहले लेग पीस अब देखने आवा चलो मैं तो करम पूरे कलू लोग अब ये बाकी बा कढ़ाई में हर कढ़ाई में खा लोग मुर्गा मछली बोल भी खेलवड़िया खा के हल दे का हो सुबदार के धियारी का हो निमन लगत ना और बड़का है हई कस दी मुहा में जाए सवत हम तो जानत रह हमरा घरे लक्ष्मी आइल लेकिन राक्षस आ गेलू तार से पूछनी तो घर काहे ना कलू हो त हमरा खाए के मन करता तो तारा के लेती नो चुप कराओ तो चुप धरब काना कबार चढ़ दुकी
अरे सवतिया ई खात खात हाफतिया हो एकरा बोल नहीं खे जाइल जात। अपने केवन बनैला नतिया तोरा के तोर माई लूर रहन नहीं के सिखैले रे आय कौन बनैला हरामजादा कौन कौन? बनैला कौन बोला तार बाप बनैल हन बोला ना कौन बनैले हिया खिलवड़िया कौन बनैले हिया गरिया थी धरब झोटा कबार दे कबारिया तो देम। देखिए हमर भाई मोल बा छोटे चुकी कबो कबो हमरा दहिया पे आवेला तो हम लइका लेखा हरकत करे लगी ना अही हो मैया एकरा का रे बहिन के- खिलवाड़ी ओने ले भूते दूत लेके आइल बड़ीस। एकरा बहिन मतारी करे लगी ना हमार तो बुझाते नहीं कि सवतिया के हम का करी। अब तो पंडित जी आके आगना में बैठल बड़न आ काथा बर्ता खातिर सब तैयारी भइल बा का कही केकरा को बच्चू बैठाई चौकावा पे बड़ी आय बैठ जाई रहुआ बैठ जाई रहुआ घूंघट में मुंह के देखता हम ही आइल बन टिकवा के टिकरो टिकरा का है हाय का करतिया तोर माई नई की आइल बिया करे ए दे दी एनी से दे दी बोलना ढेर नहीं के बता ढेर हैं पूजा पाठ हो जाई त ना खदिस मुर्गा चाहिए थी या ओए मैं हट है जाई अब बोल हम का करी अब हम का करिया? का करे मन तो करता नहीं कर बाप भाई के बोला के हम खदेर दी बुझाइल। अरे एकर भाई के आइल बनो इथी के संगे आ सवारी के संगे हां बोला उहे एकर के लेके जाओ हमनी के ना रखब जा बोला पहले रुक बटोर ले तो पहले बटोर ले बोला हमनी के ना जाम जा चल खा ले नो हैं तन तीना हो तन तनी इंजन तो तनी गरम करी हम सवतिया के लाज बा गाड़ी देला के आवा इथी बोला के लाज बा तनी को एकदम को दी सब बतारी को दी अरे ए मार के देख ठीक है हां दादा तनी को का हो आ देख का हो ये तो अपने बहन के सिखल त कराही में खयहत हमरा कना कर ये कुल सिखैले बड़ा हो आई पिटवा कसाइल का बोले तोरा तन में इंतजार ना होत रहलो देखा फूल गइल खा के फुला लेली ये तार माई सिखैले बड़ी भूख लगल त काहे ना हमरा ले लियो बबुआ चुप रह का खे बोई देख हई ड्रामा देख ल ए देख खा गइली तारा घर में चिंता नहीं किनका घर में चिंता नहीं पाठ नु करवाए के रहे जी पूजा पाठ कर लेली पहला ही पूजा पटवा अब कौन पंडित जी आई है आई मीट मछली खानी हवन हवन कुंड में शकील डाले कौन आई है तो दादा बोलना रेडी बाबा चुप ललाइल रहलू अपने बहन के लिया के जा हमनी कैसे ना रखब जा अरे बबुआ तू ऐसे भर दो बबुआ को कि छोटका बबुआ मोल बता हमरा पे आवेला कबो कबो हमारे ऐसी मरल बिया हां कबो कबो हमारो भैया के साली मरल झूठ बिया बोलत रहो। हमारो पावे ले तो हमारा घर में भूत पिचास काम ना करे लसन ठीक नु कमे ना ये सुअर के लेडी चढ़ा देम जा हां देखो हो पूजा पाठ एकरा के बाबा घर में मछुए देम बाबा घर में ना हम रखबे ना करब लिया के जा लिया के जा अपना बहिन के काहे के ले हर जन गली घर जबरदस्ती बतिया होता कहे ना जबरदस्ती बतिया होता हो जबरदस्ती बतिया तनी मन जबरदस्ती तेरा करे बुझा तक लड़का वाला है जो हमनी के काय मुर्गा हई हेलो ना सिखल तार माई ये सिखैले बड़ी देखी जा ओइसन बात गलती नहीं ना, अरे तू का के समझाओ और कहत हमर बहन के गलती भइल बा दे तनी गलती भइल बा माफी गलती चाह मनबा देखी रौरा हमर मरद रौरा हमर साथ ना देव तक हां माने मुंह पे एक चोतना हक दो कह मरद है मर है रे मन तक तक दे दी एक फाट अकिया अकिया किछु छिपी दो बोला तनी बरौआ बोला तनी शुभ घड़ी बार आवेला पूजा पाठ करे वाला पूजा पाठ करे करे मैं छिउ के देखो हई लिया के जा लिया के जा लिया के जा हट हट लिया के जा हमरा नहीं के जरूरत मार के के जरूरत डॉक्टर आई ये कुल ओकरा के घर में नहीं के रखला के जरूरत निकालो करा के चलो चनमुनिया आइल रहे छोटी चुकी अपना घर अही हो मैया हां त रहुआ पहिले बार तक कुछ कहना रहो जल जाएगा छूट जाए हां रहुआ जाए ससुरा में त अपना यही तरह करम यही तरह करम चली है ने हो बर्तन उठाई माजे खाती अरे अरे खिलवड़िया खा के धो देलस हमरा तो बुझाते नहीं कब हम का करी सवतियन के यही पे नु गाड़ी देब तो कहत ऐसे तो गाड़ी देती है बुढ़िया गाड़ी देती है ठीक है बा कर ल सर गोइल ना